জয় বড় ঠাকুর, জয় শনি মহারাজ। ভক্তগণ, আজ আপনারা শুনবেন শনি মহারাজের প্রণাম মন্ত্র, যে মন্ত্র প্রতিদিন জপ বা শ্রবণ করলে শনি মহারাজ অত্যন্ত প্রসন্ন হয়। আপনারা সকলেই জানেন শনি মহারাজ হলেন কর্মফলদাতা। তিনি শুভ এবং অশুভ বা ভালো এবং মন্দ কর্মের ফল প্রদান করে থাকেন। তাই তার কৃপা ব্যতিরেকে আমাদের জীবন কখনোই সাফল্যমণ্ডিত হতে পারে না। ভক্তগণ, আপনার জীবনে যদি শনির দশা লেগে থাকে, কোনো কাজে সফল হচ্ছেন না, সংসারে অশান্তি লেগে আছে, আর্থিক অনটন লেগে আছে, তাহলে শনি মহারাজের সুদৃষ্টির অবশ্যই দরকার। ভক্তগণ, শনি মহারাজ যদি একবার কোনো ভক্তের উপর সুদৃষ্টি প্রদান করে, তাহলে তার জীবন সুখ, সমৃদ্ধি এবং অর্থের দিক থেকেও ভরপুর হয়ে ওঠে। ভক্তগণ, শনি মহারাজ অতি অল্পতেই প্রসন্ন হয়, আবার অন্যায় কাজ করলে ভক্তের উপর তিনি ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম শং শনশ্চরায় নমঃ। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম শং শনশ্চরায় নমঃ। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম শং শনশ্চরায় নমঃ। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম শং শনশ্চরায় নমঃ। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন চয় প্রখ্যম রবি সুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম শং শনশ্চরায় নমঃ। ওম নীলাঞ্জন
चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ शं शनैश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं
छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन चयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं
त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनश्चरम् ॐ शं शनश्चराय नमः